रावण के मन में दरिद्री आ गे, रावण कहे लगे, भवन मोला मिल जाए त लंका शोभायमान हो जाए। ये जतका जुवार ले गे रहय रावण, वो भवन ला देखत हे। हाँ, अब कथा करवाए बर होही त पार्वती मैया 16 श्रृंगार करके वो पहुंचे लग गे। हाँ, भैया जी मन के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सती माता ल देखे रहय रावण, पार्वती ल थोरे देखे हे। 16 श्रृंगार करके पार्वती मैया कथा स्थल में पहुंचे लग गे दादा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। सुंदर। रावण देखे लग गे महल ला ओतका जुवार ले, अउ जइसे पार्वती मैया आइस नी, त वो जजमानी ला देखे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ला देखे नहीं रहय, जतका जुवार ले पार्वती आई त ओला देखे अउ महल ला देखे। ये महल मिल जाए त लंका शोभायमान हो जाए। अगर ये जजमानी लंका चल दे त लंका के शोभा बढ़ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बइठी पार्वती आदि शक्ति माता, हे नी, रावण गांठ जोरे लग गे शिव जी अउ पार्वती के। गांठ जोड़ दिस, पूजा शुरू कर दिस गा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट नहीं। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? अब देवता आगे त लक्ष्मी समर्पण नहीं करबे गा। अउ लक्ष्मी चढ़ाबे ना, तो लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा, मोर आशीर्वाद हे, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण कथा शुरू कर दिस गा। चावल फूल धरा हे अउ कथा शुरू हो गे। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन घंटी बजाए लग गे। पार्वती देखथे, आई, ये तो पुस्तक ला नहीं पढ़े दई, वो पुस्तक ला काला पढ़ही, वो तो महल ला देखे अउ पार्वती ला देखे। ये दोनों में नियत गड़े हे रावण के। वो जजमानी में बइठे तेकर ऊपर, अउ महल उद्घाटन में गे हे तेकर ऊपर। ये फिर दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा प्रसाद ला नी खाइस, ओकर 100 झन टूरा मर गे। प्रसाद नी खाइस तेकर सेती राजा ला बड़ा दुख होगे। पंडित देवता मन ला बलइन, राजा ल कथे, तोला कथा करवाए लागही महाराज। राजा सत्यनारायण के कथा करवाइस, प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन घंटी, अब चलो आरती करो किहिस गा। शिव जी पार्वती ल खड़े करवा दिस, आरती जलवा दिस ददा। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट। का चाहिए? रावण ल अवसर मिल गे ददा। भोलेनाथ कथे, कइसे? ब्राह्मण दक्षिणा में मैं कहूँ तेला दे देबे गा? कथे, हव। नाराज तो नहीं? अरे नहीं हों जी, बोल का चाहिए तेला। ये ब्राह्मण दक्षिणा में ना महाराज, ये महल ल दे दे मोला कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दे। हाँ, शंकर जी कथे ये ले, पार्वती कथे हत तोरे अजरहा बाम्हन। जेकरे उद्घाटन में आए तेला मांगथे दई, अउ यहू देवइया 5000 ल नी दे देतिस। तैं महल ला दे दे, हम कतका कन ले से बनवाए रहे। अब पति दे डारिस त का करे, पार्वती घलोक दिस गा। हव। हई उसने बाम्हा ला कोनो बलाही कथा पढ़े बर। अभी सरकार आवास म काम देत हे। कइसे? अब मिला जुला के बने बनाए हन। अउ उद्घाटन में बाम्हन देवता ल बलाबे। अब बाम्हन देवता कही ले वो ब्राह्मण दक्षिणा में घर ल मोला दे देव कही त देबे का? कपाट बेड़ी ल देव रे, बाम्हन ल गड़ियाव कही। कहाँ के वो घर ले निकलन नहीं देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन शंकर जी हे ना, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हे नी? ओतके हे रे, सब बर रुख के खाल्हे म हन ते बने हे पार्वती। पार्वती बनवा हे, आई वो बना, आई वो ले होई तो अउ का हे। दान में दे दिस ओला शिव जी। कइसे? अब दान में दिस, खुश हो गे रावण, अरे महल मिल गे मोला सोन के भवन, ब्राह्मण दक्षिणा में। अब भुरची दक्षिणा समर्पयामि, पार्वती कथे खंघे छे हजार के अउ। हाँ, शिव जी कथे त ब्राह्मण दक्षिणा ल दे देंव तोर इच्छा से रावण, त भुरची दक्षिणा नी दूं जी, मांग तोर इच्छा से। रावण कथे फेर दे, ये डेंजर वाला हे किहिस। अरे कहीं वाला होय मांगना। हाँ, शिव जी कहे लग गे, मांग ले का चाहिए तेला बोल। देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा में भवन ला दे दे। हाँ, अब भुरची दक्षिणा में ये जजमानी ला दे दे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा में नहीं, ये जजमानी ला दे दे। शंकर जी कथे ये ले किहिस, अउ गांठ ल हेरिस अउ रेंगते रेंगिस गा। पार्वती रोए लग गे, भोलेनाथ, आज ते मोला भुरची दक्षिणा में दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ। आहा, कहता माता मन रोथे, गा गा के रोही, टिपेच में रथे आंसू, गीच करा, ई ही ही कही ते पलल ले बांधा फूट जाए। हमर मन के सोखर्रा पर गे, आहा कबे तभो नहीं निकले। हाँ, छोकरा मन ल ते तान के एक गेड़ा दे देना, सूच नहीं हे त काला रो। अब माता मन ल ओखी चाहिए। साल भर में तीजा जही तिहां रोथे। तीजा, अई कब आए नोनी कथे, परन दिन आहूं भौजी। बने बने रथस या कथे, काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां। वो टिपेच म रथे आंसू हा। ई कही ते पलल ले बांधा फूट जाए। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? एको झन नी रोए हे वो। अब आंखी ले आंसू बोही ते यार कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना। अब मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना। स्वाद में कइसे हे? कथे, अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के ल थोरे चांटबे यार। अब हमन ला चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे, शंकर जी रेंग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण खुश हो गे, अरे ब्राह्मण दक्षिणा महल मिल गे, अब भुरची दक्षिणा पार्वती मिल गे। हाँ, अब एकर कोई ठिकाना नहीं हे, नी देंव कहि दिस, तेकर ले महल ल उठा लेथंव कि खस ले कालम दहन हाथ ल ढारिस अउ उठाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भवन भीतरी पार्वती बइठे हे अउ सोन के भवन ल, हाँ, रावण उठा के लंका चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे, प्रभु, अगर मोला रावण लंका लेग जाही, त ओकर मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला कइसनो करके छोड़ा दे। त कोन ला आराधना करत हे? भगवान नारायण ला। विष्णु जी के आराधना करे लग गे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। रोए लग गे माता पार्वती, तो पुकार भगवान कर पहुंचे लग गे। शेष के सइया म सुते भगवान, हजार मुड़ी के सांप। इति देख ना वो सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पिरपिटी म सुत के बता दे। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। भगवान आराम करत हे अउ लक्ष्मी जी चरण दबात। नारी के के ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा। दाई मन ला। हाँ, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगरे। ले निया लगर दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात धमात। या वो रात भर नहीं लगराय गा, ले भैया आराम कर कहे। पहली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। हाँ, त कहाँ पाबे? पहली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रबे या खाए के जुआन घुमात रथे कहे। कइसे? अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई सखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर न वो, संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तऊ सूत जथे। खाए ल नी देस या कथे लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते हे। ओला खाए च ल नी देना हे तब कइसे करबे? पहली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। जे पति जूठा परसादी भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किही दई, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, आसन डोले लग गे लक्ष्मी जी। त गा, ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। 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 आसन डोले लग गे। प्रभु, काबर डोलात हस? कथे, मैं नी डोलात हंव वो। त कइसे? शंकर जी पार्वती ल दान में दे दे हे। कोन ला? रावण ला। आई, ये कइसे दानी दई? अपन के घरवाली ल दे दे हे। अरे शिव जी बड़ विचित्र दानी, तब तोला अवघड़ दानी कथे, जे मांग ले तेला देवइया हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल राम से ही प्रिय हे, केवल राम से ही प्रेम करथे अउ दूसरा ल प्रेम नहीं। कोई चीज में आसक्त होबे नहीं करे। तब तो शिव जी बड़ा देवता बने हे, फोकट में थोरे बन जाही। त गा, दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ला बजाओ, सब ला ताली बजाना हे। हाँ, हाथ ला टांगो, अउ जे तरी डहर मुड़ी गड़िया हे ना, समझ जाओ वो मैसेज करत हे। मैं समझ जात हूँ, भोरहा मत रहो। ता, वो तरी डहर थोरे कीर्तन होथे रे भाई, ये डहर होथे। अउ तरी में से गड़ियाइस मतलब समझ जाओ मैसेज करत हे। अब घर वाला मन तो जानत तोल कथा सुने ला आए कहिके, अउ मैसेज करे का जरूरत हे? ध्यान एती देव, कम से कम अभी कथा सुनत ले तोर मोबाइल ला बंद कर, झंझट। कइसे? जब ले मोबाइल आए ना, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे। हाँ, त गा, पति पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में प्रेम नहीं हे, परिवार में सुमति नहीं हे, काकरो बात ला कोनो सुने नहीं। काबर? वो तो वहाँ सेमिनार लगा हे में, काला सुनही वहाँ? अच्छा ना रे, भात खाबे कथे, वो तो एती देखत हे। हाँ, तीन चार रहा पढ़ देबे त ऊँ कही वो। तो सुनाई नहीं त का कही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बिगड़ जात हे आदमी हा, समय में अपन काम नहीं करे, समय में नहाए नहीं ना, समय में भोजन नहीं करे, कइसे समय में सुते नहीं, ये का हे? मनुष्य तन ले जादा ते पशु हो जात हे। रात बिकाल ले जागत रथे। आओ, हमन कई दिन हमर रोज के कारबार, हल्ला मत करो जी, ओए, काय, चुपे रहो। तुमन गोठियाहू त मैं बंद हो जाहूं, नहीं का? हम मोला गोठियाए बर बलाए हो, तुमन गोठियाहू त कइसे बंद? हल्ला नहीं करना हे ना, शांति बना के बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मोबाइल ला, हाँ, समय में उपयोग करो। पति अउ पत्नी में प्रेम नहीं। पहिली कन्हो डहर ले पति देवता आय, त माता मन मुंह ला ढांके अउ लोटा धर के पानी निकाल। हाँ, ये ले गोड़ ला धो ले, बैठो मैं चाय बना। अरे मत बनावो, गरमाथे पानी लान। कन्हो टेंशन रही ते रांधही, भोजन चूर जाही ते पानी नहीं देगा। चल न भोजन पा लेबे कही। ता, है? हाँ, मेहतर सिदार सेमरा कोर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी नहीं दे, वो मोबाइल में चूरही ना त ओतकी जुवार मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी? त तोल मैसेज करे बर लाने हे, ते पानी दे बर लाने हे। वो नहीं खवैया घलोक पानी देबे त खाही, जा नहीं को कनी खा ले। अब मैसेज करबे त खवैया नहीं खाए, ओकर दिमाग गरम नहीं होइगा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नवा नवा नीन के तलाक होगे, उद्दे कोर्ट मैरिज हो रहिसे। कोर्ट मैरिज, अभी तो कोर्ट मैरिज इतना बढ़ जात हे, तमाशा होगे। भाई, हम पैदा करे, बाल बच्चा हमारे, अउ माता पिता के अधिकार से विरुद्ध हम काम करत हन, का काम के ते बेटी बेटा, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दाई ददा के पसंद नहीं हे ते में साथ तहन पड़ा पड़ दिही तोला, काबर? तोर दाई ददा से तो नहीं बने तोर। कहाँ आही ओमन? वो छोकरा डर रही का? अउ शादी करके लाने हे, चार झन सियान में तोला भेजे हे ता, हैं? ओला हाथ उठाए बर सोचे लागही। हाँ, ते हाथ उठा के बता बाबू, पूरा समाज ही तोर का। कइसे मारे हे तेला बताबे ते। अब भगा के लेगे हे ते ह। भगा भग दिही, अउ जा उधार कर। कहाँ जाबे ते? एती के होबे न ओती के। भाई, कम से कम माता पिता के आशीर्वाद लो, हे नी? आजकल ये निकल गे, सरकार ह बड़ विचित्र हे। ये का कोर्ट मैरिज हे दादा? पहिली तो उसने नहीं रही सतयुग द्वापर में, कोनो सुने रहे कते कर कोर्ट मैरिज होए कहिके? हमन अच्छा चीज बर आवाज नहीं उठान जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आन जात के लड़की, आन जात के लड़का, हे नी? ओ गिस उहाँ 5000 जमा करिस, तहन कोर्ट मैरिज होगे, ते समाज कहीं नहीं कर सकस, ना ओकर दई ददा कहीं नहीं कर सकस। अब कहीं बोलबे तोला अंदर कर दिही। हर चीज बर मिसल लेथे सरकार ह, हैं? कहीं नौकरी खोजत हस त तोर मिसल पता लगही, कोन जात के, कते सन के जनम हे, का हे, कइसे, कोन गोतियार हो, क्या लिखते हो, हर चीज ला खोदबीन करही। अउ शादी बर काबर नहीं करे कथों? ये बड़ी अच्छी बात कही आप। शादी में करना चाहिए नहीं, त एकर बर हमन काबर आवाज नहीं उठान? काबर? हमन तो बैला रहू मन में मर गे हन वोट देवई में। अच्छा चीज बर आवाज उठाओ, गलत चीज बर आवाज मत उठाओ। जोन काम करे उही ला अपन कैंडिडेट बनाओ। भाई, अच्छा आदमी बनाबे तब तो विकास होही का। अच्छा हमन काम करबो तब अच्छा काम होही। त गलत चीज बर आवाज उठाथन कइसे? कहीं पचरी बनाते बा, इसमें कैसे मसाला कम? अरे कमे डार दी ते का होगे? कइसे? ओ मिलइया कमी हे, मसाला ओतकी डराए गा, लेकिन एक धार जादा होगे, एक धार कम होगे, कम होई ते दरदरहा उकल गे, अउ का? पचरी त बनाथे का? जादा होथे त ओमे अउ डलवा देते। नहीं, त मीटिंग होई ओकर बाद, ऐसे कैसे करे? हम निगरानी समिति बनाएंगे। या सबो ला सोच समझ के ओला बनाए हस का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई अच्छा चीज बर, हाँ, विकास ला रोको मत, विकास होने दो, अच्छा चीज बर आवाज उठाओ। बहिनी बेटी बिगड़त तेकर बर काबर आवाज नहीं उठाओ? ओकर बर हमन नतमस्तक हो जथन। गांव भर के समाज, चार सर्कल के समाज ही, तभो लड़की लड़का कहीं नहीं कर सके। काबर? वो कोर्ट मैरिज करके आए। अउ उहाँ दई ददा नहीं पूछे ना, वो सरकार केवल लड़की लड़का बालिग होना चाहिए, कोनो जात के होय। अब वेद पुराण बतात हे रे भाई, मैं बता देत हूँ, अंते जात के लड़की, अंते जात के लड़का, अउ वो लइका हे ते कते जात के कथों। वो पितर पानी दिही नहीं ते नहीं मिले। ते जनम करे हस, अंते जात के लड़की, अंते जात के लड़का, ओकर से जो पुत्र होही ना, वो पितर दिही ना, ते नहीं मिले। काबर? वो कुल में शामिल नहीं होय वो। त कते कर तोल पितृ तर्पण होई बताओ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही मन प्रेत बनथे। हाँ। त कर्म ल अच्छा बनाओ भाई, हमर वंशज, हमल पैदा करे लइका, हमला पानी नहीं दे सकिस, पितृ तर्पण नहीं कर सकिस, त हम कइसे तरबो बताओ? गुरु झलोक बनत हस, साधु झलोक बनबे ना, त साधु मन झलोक चेला बनाथे। कान फूंकी चेला बने त ओकर बेटा बन गे ते। अउ जे दिन वो देह त्याग करही ना, त उही दिन चेला मुड़ मुड़वही, अउ वो तर्पण करही, तब वो तरही। हाँ, तब चेला बनाथे साधु मन, भोरहा मत रह देते। वो ओकर बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बिना तर्पण के वो संत महात्मा नहीं तर सके, तब बिना तर्पण के हमन तरबो का? अभी पितृ पक्ष आय, अउ सबले बड़े पावन पर्व हे हिंदू धर्म में, सबले बड़े पर्व हे का? पितृ पक्ष। अउ सौभाग्य के विश्वकर्मा घलोक आगमन हे। हाँ, अउ पितृ पक्ष में, हाँ, चलत हे, तेमे कथा चलत हे, सबले बड़े सौभाग्य हे। अपन अपन पितर के तरन बर तो हमन कथा श्रवण करे ला आए हन। वो पितृ देवता कही, जा बेटा, भगवान के कथा सुनत हस रे, तोरा मोर आशीर्वाद। पितृ के आशीर्वाद बिना कोई जीव आगे नहीं बढ़ सके, न विकास हो ही नहीं सके। पितृ देवता बिना तोर घर नहीं बने, पितृ देवता बिना तोर जमीन नहीं ले सकस, पितृ देवता के आशीर्वाद बिना तोला, हाँ, लोग लइका नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पुत्र परिवार आथे ते कोन? पितृ देवता देथे। हाँ, ओकरे अधिकार हे। भगवान ह सबके निरीक्षण करत हे गा, लेकिन अलग-अलग डिपार्ट दे दे हे। तोर कुल ह कइसे रही ते जान भइया, अब ते संतुष्ट हस त दे दे कहे। पितृ देवता के तुल्य हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।